सभिनी को वासियत उस्ताद साहब आई मुझे प्यारन भारन के भिड़न के अस्सलाम वालेकुम साथियों जीता जसा सभई गड जी सिंध जी सिकाफत जो ॾियारो मिला रहा आहियो उन सिंधी सिकाफत जे ॾियारे ते ॾियारो मिला रहा आहियो उन सिंधी सिकाफत जे ॾियारे ते मुंहिंजे तरफ़ा अवा सभिनी खे सां गॾु कर हिन सिकाफत जो ॾियारो मिला रहा आहियो ॾियारो लख लख रखो हिन बाग जी हिफ़ाज़त माण्हुनि जे हथ में ना हिन बाग जी हिफ़ाज़त माण्हुनि जे हथ में ना कमकार जी क़यादत माण्हुनि जे हथ में ना माण्हू अञा हितां जा माण्हू न थी सघिया पर क़यादत सुंबी कुदरत माण्हुनि जे हथ में ना सिर धरती जो ख़ितो आहे जिते सामूंडी बंदरगाह जिते तेल गैस मैदनी वसीलन सां मालामाल सूबा जिते दुनिया जो बेहतरी नहरी निशान जिते दुनिया जो ॿियो नंबर वॾे शहर कराची आहे पंहिंजी बिजली पंहिंजे गैस पंहिंजा मैदनी वसीला एतिरा हूंदे सिंध जी आवाम दुनिया की सहूलियतुनि खां महरूम आहे भलाई तेज़ तारीख़ में की तरक्की कंदी अॼुकल्ह धरती खे सिंध खे हितां जे हुक्मराननि जागीरदारनि केदारनि अमीरनि पीरनि हुन हाल ते पहुचाइण में का बि कसर न छॾी लेकिन जनाब आला हर शइ जो अरूज इज़माल हूंदो आहे इंशाअल्लाह हिकु ॾींहुं असां ज़रूर दुनिया जो मंज़िलुनि ते कंदासीं दुनिया खे साबित करे ॾेखारींदासीं त सिंधड़ी क़ौम बहादुर क़ौम आहे अखियुनि जे साम्हूं जा खिलाड़ी असीं मथां केरु सम्झो अनाड़ी असीं अखियूं जिन बि सिंध ॾे मेरे अखियूं उन्हनि लाइ सुठी कुआड़ी असीं जीअं सिंध जीअं माशाअल्लाह जो खड़े दस खड़े